शंकर भगवान ला देख के रटपटाक उठ गे शिकारी। शंकर भगवान ला देखिस त कथे, "ते कोन? ते कोन?" शंकर भगवान कथे, "मैं शंकर भगवान हूँ।" शिकारी कथे, "का सबूत हे? हमन तो बबा पुरखा देखे नहीं हन।" शंकर भगवान कथे, "जग जग हाय का रे? बला ले तो कहा परगट होत, कोन हस कथस? मैं शंकर भगवान हों रे।" "हम तो कभू देखे नहीं हन गा।" "तब नहीं देखस रे दोकहा। सिर से लेकर नख तक देख मोला, तोर मन में जम जही त पाँव परबे, नहीं त रेंगहूँ," किहिस। शिकारी सिर से लेकर नख तक देखिस भोलेनाथ के स्वरूप ला, त टोंटा में ओ शिकारी कथे, "कइसे करथे रे?" सिर से लेकर नख तक जब दर्शन करिस भोलेनाथ के, शिकारी